सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कार्यशाला से रामलला के मूर्ति सुरक्षा के बीच मंदिर परिषद में लावल गेल। रामलला के आसन के कैल गेल पूजा। पुरी जगन्नाथ मंदिर विरासत गलियारा के कैल गेल उद्घाटन। पंजाब के मुख्यमंत्री भगवत मान दावा कैलका कि पंजाब के तेरहो लोकसभा सीट आम आदमी पार्टी जीतत। उत्तर प्रदेश के छः गो जिला से 3500 रुपया में हेलीकॉप्टर से आदमी के अयोध्या के दर्शन करावल जाए। के पाठक के छुट्टी 31 जनवरी तक बढ़ गेल। राहुल गांधी के भारत जोड़ो न्याय यात्रा नागालैंड में निकालल रैली। सेंटेक्स एकबाएक 1628 अंक नीचे गिर गेल। सहरसा में योग करित डॉक्टर अनिल कुमार सिंह के हो गेल मौत। पाकिस्तान ईरान से अपन राजदूत के वापस बोला लेलक। ईरान के एयर स्ट्राइक से ओकरा हे बौखलाहट। चीन के आबादी लगतरिये दोसर बच्छर भी घटल। डोंगेश्वरी से महाबोधि मंदिर बोध गया तक आज निकालल जाए ज्ञान यात्रा। 16.12 एकड़ में लगल अफीम के फसल डुमरिया क्षेत्र में पुलिस कैलक नष्ट। डुमरिया के जंगल से 3 गो केन बम के साथे डेटोनेटर बरामद कैल गेल। और अब कुछ खेल के समाचार। तीसर का टी20 मैच में न्यूजीलैंड के फिन एलेन 62 गेंदा में 16 छक्का के मदद से बनौलन 137 रन। पाकिस्तान के हरौलक न्यूजीलैंड। महिला ओलंपिक क्वालिफायर मैच में आज भारतीय महिला सभे जर्मनी महिला टीम से भिड़तन। पहल का टेस्ट में ऑस्ट्रेलिया वेस्ट इंडीज के 188 रन पर रोक दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि मौसम के मिजाज 21 जनवरी तक गड़बड़ रह सका है। गिर रहा है बेजोड़ ठंडा, ठंडा से बचथिन। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।